नितळाया संबंधी फारिजेवांच्या अशीर कानूनवादी आणि दाखोवपाच्या बैल्या भक्तीपणांत आणि भैले दाखोवपाचे देवस्तुतींत आसचे उणेपण आणि पकळपण जेजून दाखोवन दिल्ले आज सुवार्ता परगडता। अशें म्हणटाना नियमशास्त्रान उगडापें केल्ले देवाचे उपादेश कुशीक लोटून मनशान घडलेल्या आचार विचार आणि रिवाजींक चड महत्व दिल्ल्या विशीं जेजू शीण उसारता। जेजूच्या शिसांनी हात धुयनासतना जेवल्ल्या विशीं उदेल्ल्या तर्कांत सुवार्ता फारिजेवांनी पाळचे विविध नितळायाचे संप्रदाय खंयचे तें कळीत करता आणि जेजून हे विशीं दिल्लो आपलो तीक्ष्ण अभिप्राय आमचे समोर दवरता। नितळायाच्या विधींक लेखावर्ते स्थानमान दिल्लो काळ तो। हे लेखावर्तेपण इतलें चढिल्लें की नितळायाच्या विधीमध्ये आणि पवित्रतायेमध्ये गरजे बायलो लेखावर्तो संबंध रूपीत केल्लो काळ तो। एके वाटेन सांगचें तर जेजून आपल्या शिसांक शिष्टाचार पाळिनात म्हणून सूख म्हणपी सक्तीन तावन संरक्षण केलें। दुसऱ्यान आणि भोव प्रमुख जावन नियमशास्त्रांत रोंबुल्ल्या देवाच्या उपादेशांचे उल्लंघन मनुष्य रिवाजींक लागून कशें चलता म्हणलें जेजून विवरिलें। जेजूनच दिल्ल्या दाखल्या प्रकार कोर्बान नावाची आंगवण करपांत म्हणजे खंयच्याय गजालीक देवाक अर्पिलें जाल्यार ते आंगयल्ल्या व्यक्तीक मात्र ते अर्पण करता पर्यंत ताचो फायदो जोडये शिवाय कोणाय हेर गरजेवंताक वा आपल्या आवय बापायक सयत ती गजाल दिवंक आड वारलां। असल्या रिवाजींचे जेजू इजायाची उतरां वापरन खंडन करता आणि तांची देवस्तुती देवातावन पयस सरल्या काळजांची आणि वंटांच्या सैलापाची म्हणून दाखोवन दिता। मालगड्यांच्या संप्रदाया प्रकार देवाचे उतर चिल्लून सोडुल्ल्याचे वा देवाचे उतर कुशीक लोटुल्ल्याचे सामाजिक आणि धार्मिक विश्लेषण जेजून केलें। आमच्या समुदायांत आणि कुटुंबांत सयत देवा आणि पेल्या मोगाच्या उपादेशांक आडकळ जावचे संप्रदाय रिवाजी आणि नितळायाच्यो विधी वरोवन पळोवंक आणि विश्लेषण करूंक सुवार्तेचो उलो बळादीक